10 घंटा। नेकिम अरचकर ले कमेंट ना। उषा उराँव बरचा दव पैरी। हाँ, अब कमेंट बरआ हेलरकी अक्कुन। अब नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ, एके होरमर ग्रुप नू एरा एरकनर कि हाँ, लिंक बरओ अइते ज्वाइन मनोम। तो एकटी ग्रुप नू शेयर ननके चिके, व्हाट्सएप, टेलीग्राम दुयो नू। चाँड़े चाँड़े होरमर बरा। और टेलीग्राम ग्रुप नू शेयर नंजकर की मइय्याँ हूँ शेयर ननके चिके। और नम्है बेड़ा भी मंजा दिम किरकिरी, तो टेलीग्राम ग्रुप नू शेयर नंजकर की मइय्याँ हूँ शेयर ननके चिके। वीरेंद्र कच्छप दव पैरी बअर कदस होरमारिन दव पैरी, जय मा होरमारिन दव पैरी। नम्है टेलीग्राम ग्रुप नू शेयर नना चिआ संगी बगर। तो चंदा कबाल गे ओरेन ना। तो गुचा ओरेन अमदत नाम इन्ना ता मेन्ता एरदत। तो इन्ना एन बाचका रहचकन का नाम एन्दरा एरोत, बिड़दो बक एरोत, तिंका रहचकन। तो एन घोखदन कि नीम बचा बरचकादर होते। तो इन्ना ता नम्है ओरेन इसन मेन्ता एरा लवा। चलखना बक गही बिड़दो बक टूड़ा। चलखना बक गही बिड़दो बक टूड़ा। ऑप्शन रई अम्मना, चाखना, तिलगना, डबना। तो इदिक दव उत्तर एन्दरा मनो कालो कमेंट नना। चलखना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। चलखना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो कमेंट नना। ऑप्शन रई अम्मना, चाखना, तिलगना, डबना। कमेंट नना, का नीम कमेंट नना हेलरकदर गुसन फिर मल बरआ हेलरकी रई। तो वीरेंद्र कच्छपस गही C बरआ हेलरकी रई और उषा गही D बरआ हेलरकी रई। तो चलखना बक गही बिड़दो बक मनो कालो, D मनो कालो नम्है, इद एन्दरा मनो कालो डबना, एन्दरा नाम चलखए, तो अदिक उल्टा शब्द मनो कालो, एन्दरा मनो कालो डबना। अन्नेम मुन्द एरदत एरा, निंदका बक गही बिड़दो बक तेंगा। निंदका बक गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई नीदी, बग्गे, नाल, इंजो। तो निंदका बक गही बिड़दो बक तेंगा संगी बगर। निंदका बक गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई नीदी, बग्गे, नाल, इंजो। तो इदिक दव उत्तर एन्दरा मनो कालो कमेंट नना। निंदका बक गही बिड़दो बक यानी उल्टा शब्द। लव स्टी दव पैरी सर बआलदस, दव पैरी। तो 70 नंबर गही उतारा कमेंट नना, निंदका बक गही बिड़दो बक तेंगना रई। उषा गही A उतारा बरआ हेलरकी रई। निंदका बक गही बिड़दो बक तेंगना रई। और कमेंट नना संगी बगर। तो इदी ही नम्है दव उतारा मनो कालो बिड़दो बक A मनो कालो, नीदी। निंदका बक गही बिड़दो बक तेंगना रहचा। तो निंदकी रई, अदी ही एन्दरा मनो कालो, खाली मनो कालो, नीदी मनो कालो, तो इदी ही दव उतारा नीदी। अन्नेम 71 नंबर, नील बेंजा बक गही बिड़दो बक तेंगा। विकासस गही 75 गही A बरआ लगी। 71 तेंगा, नील बेंजा बक गही बिड़दो बक तेंगना रई। ऑप्शन रई चेरो, होरबरे, पुतबीरी और पैरी बीरी। तो नील बेंजा बक गही बिड़दो बक तेंगा संगी बगर। चंदा एक्का गही B बरआ लगी। नील बेंजा बक गही बिड़दो बक तेंगा। 71 गही उतारा कमेंट नना संगी बगर। लवर ST B नना हेलरकदस। तो ई नील बेंजा बक गही बिड़दो बक मनो कालो संगी बगर, उषा गही B बरआ लगी। इदी गही दौ उतारा मनो कालो होरभरे। इदी गही दौ उतारा मनो कालो होरभरे। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, नेदेगना बक गही बिड़दो बक कमआ। नेदेगना बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई टोंगटोंग, खतरना, खोरना, पंगपंग। तो नेदेगना बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई टंगटंग, खतरना, खोरना, पंगपंग। तो लवर ST गही C उतारा बरआ हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर। नेदेगना बक गही बिड़दो बक कमआ। तो 72 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। नेदेगना, तो नेदेगना गही नम्है बिड़दो बक मनो कालो। विकासस गही B बरआ हेलरकी रई। तो नेदेगना गही नम्है बिड़दो बक मनो कालो खोरना, है मला खोरना, एन्दा दिम नेदगा लगी, तो अदी गही एन्दरा मनो कालो बिड़दो बक खोरना। उषा गही भी C बरआ हेलरकी रई। अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा। नेना बक गही बिड़दो बक कमआ। नेना बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई खड़ना, नुड़ना, मल पचैना और चीना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। नेना बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई खड़ना, नुड़ना, मल चीना और चीना। तो चंदा एक्का D नना हेलरकी रई और लवर ST D नना हेलरकदस। तो नम्है 73 गही दौ उतारा मनो कालो, तो 73 गही नम्है दौ उतारा मनो कालो नेना, नेना गही बिड़दो बक मनो कालो चीना। है मला नेना बक गही बिड़दो बक मनो कालो चीना। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा 74, नतगना बक गही बिड़दो बक तेंगा। नतगना बक गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई तुकना, अम्मना, छेकना, मल नतगना। तो नतगना बक गही बिड़दो बक तेंगा संगी बगर। ऑप्शन रई तुकना, अम्मना, तो उषा गही D बरआ लगी और चंदा एक्का A बरआ हेलरकी रई। तो नतगना बक गही बिड़दो बक मनो कालो संगी बगर। और वीरेंद्र कच्छपस गही B बरआ हेलरकी रई। और लवर ST A बरआ हेलरकी। तो नतगना बक गही नम्है बिड़दो बक मनो कालो। 74 गही दौ उतारा मनो कालो संगी बगर A मनो कालो, है मला नतगना, तो अदी गही दौ उतारा मनो कालो तुकना, है मला इदी गही दौ उतारा मनो कालो तुकना। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा 75 गही नेला बक गही बिड़दो बक कमआ। नेला बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई होरबरे, नेलबेंजा, चेरो और नेला नेलबेंजा। तो नेला बक गही बिड़दो बक कमना रई संगी बगर। तो 75 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। तो चंदा एक्का गही C बरआ हेलरकी रई। अन्नेम नेला बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो कमेंट नना। तो 75 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, है मला। नेला अदी गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, चेरो मनो कालो। अन्नेम मुन्द एरदत एरा, तुसुगना, तुसुगना बक गही बिड़दो बक कमआ। उषा गही C बरचकी रहचा, हाँ, C दौ उतारा रई। तो तुसुगना बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई कोल्लना, ओथरना, बीजरना और मुसुगना। तो तुसुगना बक गही बिड़दो बक कमना संगी बगर, 76 गही उतारा नना, तुसुगना बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई कोल्लना, ओथरना, बीजरना और मुसुगना। तो इदी गही दौ उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो तुसुगना बक गही नम्है बिड़दो बक मनो कालो D, मुसुगना मनो कालो, है मला। 76 गही नम्है दौ उतारा मनो कालो D, मुसुगना। अन्नेम 77 नंबर एरदत, तीनिना बक गही बिड़दो बक कमआ। तीनिना बक गही बिड़दो बक कमआ। लवर ST D नना हेलरकदस, 76 गही D दौ उतारा रई। तो तीनिना बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई तीनिना गही एम्बा, तिसना, मलदौ, बासी। तो तीनिना बक गही बिड़दो बक कमना संगी बगर। तो 77 गही दौ उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। तीनिना बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, 77 गही उतारा कमेंट नना संगी बगर। तो चंदा का बआ हेलरकी रई B। तो 77 गही दौ उतारा एन्देर मनो कालो संगी बगर, कमेंट नना। तीनिना बक गही बिड़दो बक कमना रई। और चंदा एक्का गही बरआ लगी B उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर B, तीनिना बक गही बिड़दो बक मनो कालो B, तिसना। लवर ST गही भी B बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, तिसना। अन्नेम एरदत 78 नंबर, तीना बक गही, उषा गही भी बरआ लगी B, तीना बक गही बिड़दो बक कमआ। तीना बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई डेब्बा, नेब्बा, डिप्पा और बिड़दो। तो तीना बक गही बिड़दो बक कमना संगी बगर, तीना बक गही। अब इसन तीना वाला तीना मल्ला, इसन नम्है ख़ेक्खा वाला तीना रई, है मला। तो तीना बक गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो 78 गही A उतारा बरआ लगी, लवर ST और चंदा एक्का गही भी A उतारा बरआ लगी। तो कमेंट नना संगी बगर। तो तीना बक गही नम्है, तीना बक गही बिड़दो बक मनो कालो, और उषा गही भी A उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, तीना गही बिड़दो बक मनो कालो डेब्बा। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो डेब्बा, A। अन्नेम एरा मुन्द एरदत, तिसिगना बक गही बिड़दो बक कमआ संगी बगर, तिसिगना बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई तिस्तरना, मंखना, मुच्चना और तुक्कना। तो तिसगना बक गही बिड़दो बक कमना रई। ऑप्शन रई तिस्तरना, मंखना, मुच्चना और तुक्कना। तो चंदा एक्का गही बरआ लगी C। तिसगना बक गही बिड़दो बक कमना संगी बगर। लवर ST गही बरआ हेलरकी रई C। और कमेंट नना संगी बगर। और वीरेंद्र कच्छपस गही बरआ लगी C। तो तिसगना बक गही नम्है बिड़दो बक मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, मुच्चना। है मला, तिसगना बक गही बिड़दो बक मनो कालो मुच्चना। अन्नेम गुचा मुन्द एरदत, उषा उराँव गही दौ उतारा बरआ लगी C। अन्नेम मुन्द एरदत गुचा। जोड़ना बक गही बिड़दो बक कमआ, जोड़ना बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई हेना, सट्टना और सरियाना और खच्चना। तो जोड़ना बक गही बिड़दो बक कमआ संगी बगर। ऑप्शन रई हेना, सट्टना, सरियाना और खच्चना। सुमन उराँव बआली दव पुतबे रई, दादा दव पुतबे रई। जोड़ना बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई हेना, सट्टना, सरियाना और खच्चना। तो 80 गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो 80 गही नम्है दव उतारा मनो कालो। सुमन D उतारा नना हेलरकी रई और लवर स्टीव D नंजकादस। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, उषा गही D बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो D, जे निम्है जामे होरमर गही दव उतारा रहचा। जोड़ना बक गही बिड़दो बक मनो कालो खच्चना। अन्नेम 81 एरदत, जुमुरना बक गही बिड़दो बक टूड़ा। जुमुरना बक गही बिड़दो बक टूड़ा। ऑप्शन रई छिरियारना और संगे मन्ना और छिंडरना और मल गछरना। तो जुमुरना बक गही बिड़दो बक टूड़ा संगी बगर। ऑप्शन रई छिरियारना, संगे मन्ना, छिंडरना और मल गछरना। तो वीरेंद्र कच्छपस गही 80 गही D बरआ हेलरकी रई। और सुमन गही C बरआ लगी, और लवर स्टीव C बरआ लगी, और चंदा एक्का गही A बरआ लगी, और प्रकाश कुजूरस गही D बरआ हेलरकी रई, और वीरेंद्रस गही A और उषा गही A। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, 81 गही नम्है दव उतारा मनो कालो A मनो कालो, A, जुमुरना। तो जुमुरना यानी होरमर जुमुरआ हेलरनर, तो इदी गही एन्दरा मनो कालो छिरियारना मनो कालो, छितरारना मनो कालो, है मला। अन्नेम मुन्द एरदत नाम 82, जुक्की बक गही बिड़दो बक टूड़ा। जुक्की बक गही बिड़दो बक टूड़ा। ऑप्शन रई गोट्टा, बग्गे, सेब्बा, बंग। तो जुक्की बक गही बिड़दो बक टूड़ना संगी बगर। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। नीलम कच्छप गही B बरआ हेलरकी रई। जुक्की बक गही बिड़दो बक टूड़ा। और सुमन गही A बरआ लगी और स्नेहा गही बग्गे बरआ हेलरकी रई और नेहा गही A बरआ लगी और लवर स्टीव B और वीरेंद्रस गही C और स्नेहा गही बग्गे बरआ लगी, चंदा गही बग्गे बरआ लगी और प्रकाश कुजूरस गही A बरआ लगी। तो जुक्की बक गही बिड़दो बक नम्है मनो कालो संगी बगर B मनो कालो, है मला, बग्गे। जुक्की यानी एन्दरा मनी, कम मनी, है मला, कम। अन्नेम नम्है मनो कालो, और बिड़दो बक मनो कालो बग्गे, कम गही ज्यादा, अन्नेम जुक्की यानी कम, अदी गही नम्है कुँड़ुख़ मनो कालो बग्गे। अन्नेम मुन्द एरदत नाम 83 नंबर, झुंडू बक गही बिड़दो बक कमआ। झुंड बक गही बिड़दो बक कमना रई संगी बगर। झुंड बक गही बिड़दो बक कमना रई। ऑप्शन रई पंगे, बग्गे, मन और टोड़ंग। तो झुंड बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। तो हुरमी तो ओरेन नीलम गही बरआ लगी A और स्नेहा गही बरआ लगी पंगे और लवर स्टीव A उतारा नना हेलरकदस, सुमन गही A रई, चंदा एक्का गही D रई और स्नेहा गही पंगे। तो झुंड बक गही बिड़दो बक तेंगना रई संगी बगर, तो इसन दव उतारा नम्है मनो कालो A, पंगे, जे निम्है बग्गे संगी बगर गही दव उतारा रई, है मला। अन्नेम मुन्द एरदत नाम 84 नंबर, टेढ़ी बक गही बिड़दो बक कमआ। टेढ़ी बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई मेढ़ो, कोंको, उजगो, चोरगो। तो टेढ़ी बक गही बिड़दो बक कमना संगी बगर, ऑप्शन रई मेढ़ो, कोंको, उजगो, चोरगो। तो उषा गही हुरमी तो ओरे नू उतारा बरआ लगी C, नीलम कच्छप गही C रई, और लवर स्टी C, चंदा का A उतारा नना हेलरकी रई, और सुमन गही C रई। तो टेढ़ी बक गही बिड़दो बक मनो कालो नम्है संगी बगर, 84 गही दौ उतारा मनो कालो, स्नेहा गही A बरआ हेलरकी रई और प्रकाशस गही C बरआ हेलरकी रई। तो टेढ़ी बक गही नम्है बिड़दो बक मनो कालो संगी बगर, उजगो मनो कालो, है मला उजगो। टेढ़ी रअत रई अद उजगो, उजगो यानी सीधा। अन्नेम 85 नंबर नाम एरदत गुचा, दिघा बक गही बिड़दो बक कमआ। दिघा बक गही बिड़दो बक कमना संगी बगर, ऑप्शन रई टोंका, पुड्डा, मेच्छा, डहरे। तो उषा गही हुरमी ती ओरिन बरआ हेलरकी रई B, Digha बक गही बिड़दो बक, ऑप्शन रई टोंका, पुड्डा, मेच्छा, डहरे। और नीलम कच्छप गही बरआ हेलरकी रई B, Sneha गही पुड्डा, चंदा गही B, और लवर स्टी B उतारा नना हेलरकदस। और सुमन गही, इसन प्रकाशस गही बरआ हेलरकी रई B। तो 85 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, और सुमन गही B बरआ हेलरकी रई और स्नेहा गही भी B बरआ हेलरकी रई। तो अकय दौ लग्गिया, निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही अक्कुन दौ उतारा बरचा, है मला। दिघा बक गही बिड़दो बक कमना रई, तो इदी गही दौ उतारा मनो कालो पुड्डा, जे निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। अन्नेम 86 नंबर एरदत, मेंदना, मेंदना बक गही बिड़दो बक तेंगा। मेंदना बक गही बिड़दो बक तेंगा। तो 86 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। मेंदना बक गही बिड़दो बक तेंगा। तो मेंदना इसन बेंदना बअदत मा, अदिन बआ हेलरकी रई मेंदना। तो मेंदना बक गही बिड़दो बक तेंगना संगी बगर। तो दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। मेंदना बआ हेलरकी रई इसन बेंदना नाम बअदत, अदिन मेंदना बाचका रई। तो मेंदना बक गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई मुंजना, जमा नन्ना और अम्बना और कुम्बना। तो उषा उराँव गही हुरमी ती ओरे नू A रई और प्रकाशस गही B रई और नीलम कच्छप A रई और स्नेहा मुंजना बआ हेलरकी रई। और लवर स्टी A रई। तो मेंदना बक गही एन्दरा मनो कालो, स्नेहा मुंजना बआ हेलरकी रई और सुमन बआ हेलरकी रई A। तो मेंदना बक गही बिड़दो बक नम्है मनो कालो संगी बगर, A मनो कालो मुंजना, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा रई। अन्नेम 87 नंबर एरदत नाम, धारे बक गही बिड़दो बक तेंगा। धारे बक गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई मोटा, बोथार, चाँख और छेछल। तो धारे बक गही बिड़दो बक तेंगा संगी बगर। धारे बक गही बिड़दो बक तेंगना रई। तो नीलम कच्छप गही हुरमी ती ओरे नू उतारा बरआ लगी B। Option रई मोटा, बोथोर, चाँख, छेछल। और चंदा एका गही B बरआ लगी और स्नेहा गही बोथल बआ हेलरकी रई और उषा गही B रई और स्नेहा गही बोथर बआ हेलरकी रई और लवर स्टी B उतारा नना हेलरकदस। तो धारे बक गही नम्है बिड़दो बक मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो। और प्रकाश कुजूरस गही भी B उतारा रई, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, जे निम्है जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत 88 नंबर, धरना बक गही बिड़दो बक तेंगा। धरना बक गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई अम्बना, नीदी, पोलना, ओथोरना। तो धरना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो संगी बगर, उषा गही हुरमी ती ओरे नू उतारा बरआ लगी A। तो धरना बक गही नम्है बिड़दो कमेंट नना संगी बगर। और सुमन गही भी A बरआ लगी, प्रकाश A, नीलम कच्छप A बरआ हेलरकी रई, और लवर ST A बरआ हेलरकी रई, और स्नेहा गही अम्मना बरआ हेलरकी रई। तो धरना बक गही बिड़दो बक तेंगा संगी बगर, तेंगना रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो अम्मना, अम्मना इदिग ही दौ उतारा मनो कालो, धरना बक गही बिड़दो बक अम्मना। अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा, अन्नेम नाम मुन्द एरदत, और कच्छप उराँवस गही उतारा बरआ लगी, हाँ, ए दौ उतारा रई। हेचका बक गही बिड़दो बक कमआ, हेचका बक गही बिड़दो बक कमना रई संगी बगर, हेचका बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई छिरियाना, ढीलंग, खुल्लका, खच्चका। तो हेचका बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। हेचका बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। ऑप्शन रई छिरियाना, ढीलंग, खुल्लका, खच्चका। तो C उतारा बरआ हेलरकी कच्छपस गही, उषा गही C रई, चंदा गही C रई, और लवर ST C नना हेलरकदस। और प्रकाशस गही भी C रई, और नीलम गही भी C रई, सुमन गही भी C रई, और स्नेहा गही भी C बरआ हेलरकी रई। तो अकय दौ लग्गिया, निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरआ हेलरकी रई, है मला। जमे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरआ लगी, हेचका बक गही बिड़दो बक मनो कालो संगी बगर, C, खुल्लका मनो कालो, है मला। हेचका बक गही बिड़दो बक मनो कालो, खुल्लका मनो कालो, जे निम्है जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। होना, होना बक गही बिड़दो बक तेंगा, होना बक गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन रई ओन्दरना, पसंदाना, जोड़रना और पैताना। तो 90 का उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो उषा गही उर्मी उतारा बरआ हेलरकी रई A। तो होना बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। स्नेहा गही A, चंदा गही A रई, नीलम गही A रई, और सुमन गही भी A बरआ हेलरकी, प्रकाशस गही A, Sneha गही भी A बरआ हेलरकी रई, और लव ST A, और कच्छपस गही भी A बरआ हेलरकी रई। तो होना बक गही बिड़दो बक मनो कालो संगी बगर, ओन्दरना मनो कालो, जे निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरचा, है मला। होना बक गही बिड़दो बक मनो कालो ओन्दरना, जे निम्है होरमा जमे कुँड़ुख़र गही दौ उतारा बरचा। अन्नेम मुन्द एरदत नाम 91 नंबर, करंगा बक गही बिड़दो बक कमआ, करंगा बक गही बिड़दो बक कमआ। ऑप्शन रई डिप्पा, बहरी और मझी और इजना। तो करंगा बक गही बिड़दो बक कमआ संगी बगर। 91 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। तो उषा गही बरआ हेलरकी रई A, सुमन गही बरआ हेलरकी रई A और लवर ST A बरआ हेलरकी रई। चंदा एक्का गही, प्रकाशस गही भी A रई, चंदा एक्का गही A और उमेश A और नीलम A और स्नेहा A, Umesh टोप्पोस गही A रई। तो करंगा बक गही नम्है बिड़दो बक मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो इदिग दौ उतारा, मझी मनो कालो दौ उतारा। करंगा बक गही दौ उतारा मनो कालो मझी। करंगा बक गही बिड़दो बक मनो कालो नम्है मझी। अच्छा, करंगा बक गही माने एन्दरा मनी अदिन नीम बुझबाना गे चिहुट नना संगी बगर, तंगआ तंगआ राय कमेंट नना। करंगा बक गही बिड़दो बक एन्दरा मनी काली अदिन कमेंट नना संगी बगर, तंगआ तंगआ राय। करंगा बक गही बिड़दो बक एन्दरा मनी काली कमेंट नना। तंगआ तंगआ राय तेंगा। करंगा बक गही बिड़दो बक एन्दरा मनी काली अदिन कमेंट नना। 91 गही नम्है दौ उतारा मनो कालो C। C मनो कालो, स्नेहा गही C बरआ लगी, सुमन मल्ला पता बआ लगी। और उमेश टोप्पोस बआ लगदस किनारे। और मल्ला पता। तो इसन करंगा टूड़का रई मला, ई करंगा इसन टूड़का रई, लेकिन नाम एन्देर बअदत, नाम बअदत दरंगा। नाम एन्देर बअदत, दरंगा बअदत, इसन टूड़का रई करंगा, पहें इसन नाम बअदत, एन्देर बअदत, एन्ने नाम बअदत एड़पा तरा, नम्है बोलचाल की भाषा नू दरंगा बअदत। तो दरंगा एन्देरन बअनर, तो डिप्पा दसनन बअनर दरंगा। नीलम कच्छप दरंगा बआ लगी, हनी डिप्पा बआ लगी, तो डिप्पा दसननुम बआ ओंगदत नाम दरंगा, या तो एन्ने भी बाते मेंजकादर होते कि नम्है आयो बंगारिन कि एन्दराम भी बात एन्दर के आद तो अकय दरंगा मइय्याँ रई, एकासे अस्ते कुना एत्ते। हैं, आम अच्छा दरंगा मइय्याँ ने निंगन अरगा बाचा। एन्ने बाते भी मेंजकादर होते, तो इसन करंगा बाचके रई अधिक चड्डे भी नीम मल बुझुरकर होते घोखदन। तो इसन करंगा टूड़का रई मगर नाम अक्कुन बोलचाल नू बअदत नाम एन्दरा दरंगा बअदत है मला। तो दरंगा गही नम्है बिड़दो बक मनो कालो संगी बगर मझी, जे नम्है बिड़ना गही नजरिया ते भी इम्पोर्टेंट रई संगी बगर। है मला, तो इदिन तनी सुना मेद्दो नू इक्केले होके करंगा बक गही बिड़दो बक टूड़ाबो, तो इदिन मझी ननके। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत नाम 92 नंबर एरदत, गड्डी बक गही बिड़दो बक तेंगा, गड्डी बक गही बिड़दो बक तेंगा संगी बगर। ऑप्शन रई डिप्पा, गोट्टा, नेब्बा, चिट्ठो। तो गड्डी बक गही बिड़दो बक तेंगा। तो उतारा बरआ हेलरकी रई डिप्पा, उषा गही A, प्रकाशस गही A, सुमन गही A रई और चंदा एक्का गही A रई। तो 92 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, और कच्छप उराँवस गही A रई, नीलम गही भी A रई, और उमेश टोप्पोस गही A, और स्नेहा भी बरआ लगी डिप्पा। तो गड्डी बक गही बिड़दो बक मनो कालो संगी बगर डिप्पा, इदिक नम्है दौ उतारा मनो कालो डिप्पा, है मला। गड्डी बक गही बिड़दो बक मनो कालो डिप्पा, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। अन्नेम नाम एरदत गुचा इसन, पंडरू बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो संगी बगर, पंडरू बक गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, ऑप्शन रई चुन्ना, बैराखी, मोखारो और किचरी। तो पंडरू बक गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। उतारा बरआ हेलरकी रई लवर स्टी मोखारो बआ हेलरकदस, उषा गही C और चंदा एक्का C, प्रकाश कुजूर C नना हेलरकदस, और नीलम कच्छप मोखारो, और कच्छप C, सुमन गही C रई, स्नेहा गही C रई, और उमेश टोप्पोस गही C रई, और नेहा गही रई C, और मोखारो, मोखारो उतारा बरआ हेलरकी रई। तो पंडरू बक गही बिड़दो बक मनो कालो संगी बगर, इदिक नम्है दौ उतारा मनो कालो मोखारो, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा बरचा है मला। इदिक जामे होरमा कुँड़ुख़र गही निम्है दौ उतारा बरचा। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत और इस्ते कुना नम्है मेन्ता चेंज मनी काली संगी बगर। अब इस्ते कुना नाम एरोत एन्दरा एरोत, इस्ते कुना नाम एरोत बई तुर्रा एरोत, है मतलब बई तुर्रा यानी मुहावरा, नाम एरोत मुहावरा। तो इसन एरा पहला नंबर ता नम्है रई बई तुर्रा रई, इट्टा ती इट्टा बजड़ाना बई तुर्रा गही माने तेंगा। इट्टा ती इट्टा बजड़ाना बई तुर्रा गही माने तेंगना रई। ऑप्शन रई नलख ती बोंगना, ने हूँ मल मेन्ना और कोड़हे जवाब चिअना और बेंजा ती कत्था बन्ना। तो इट्टा ती इट्टा बजड़ाना दौ उतारा एन्दरा मनो कालो, उषा उराँव गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ हेलरकी रई C। तो एन्नेम कमेंट ना संगी बगर, नीलम कच्छप गही C बरआ हेलरकी रई और लवर स्टी C, Chandresh लकड़ा, उमेशस गही C बरआ हेलरकी रई। और स्नेहा बा, सुमन गही C बरआ लगी और स्नेहा बआ हेलरकी रई कोड़हे जवाब चिअना। तो इट्टा ती इट्टा बजड़ाना, इदी ही दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो C, कोड़हे जवाब चिअना, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा, अकय दौ लग्गिया। और प्रकाश कुजूरस गही भी C उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा, खन एदना बै तुर्रा गही माने तेंगा। खन एदना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई होस मन्ना, खन नुजना, नसना और खीस नन्ना। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो D उतारा बरआ हेलरकी, एरा हेलरकदन होरमा संगी बगर गही। खन एदना बै तुर्रा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो खीस नन्ना स्नेहा बअर की रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, D मनो कालो, खीस नन्ना, है मला। खन एदना बै तुर्रा गही माने मनो कालो खीस नन्ना। अन्नेम 9 नंबर एरदत, चिच तैना बै तुर्रा गही माने तेंगा। नेहा कुमारी गही भी दौ उतारा बरआ लगिया और प्रकाश कुजूरस गही भी। तो अक्कुन मुन्द एरदत नाम गुचा, चिच तैना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई दुखी तैना, खीस नन्ना, सिब्बा खारना और कीड़ा सारना। तो चिच तैना, तो उषा उराँव गही हुरमी तोरेन बरआ लगी A, नीलम कच्छप A, लवा रिष्टी A उतारा बरआ हेलरकी रई। तो 9 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। उमेशस गही A रई, सुमन गही A रई, प्रकाश कुजूर A और चंदा एक्का A रई। तो चिच तैना बै तुर्रा गही माने मनो कालो, नम्है दौ उतारा मनो कालो इदी गही A मनो कालो, दुखे तैना, है मला। चिच तैना बै तुर्रा गही माने मनो कालो दुखे तैना। अन्नेम मुन्द एरदत नाम, छती ती खेंवचना बै तुर्रा गही माने तेंगा। छती ती खेंवचना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई सुखे बरना, सिब्बा खारना, होस मन्ना, चोन्हा नन्ना। तो उषा उराँव गही हुरमी तोरेन उतारा बरआ हेलरकी रई D और लवा रिष्टी D उतारा बरआ हेलरकी रई। और नीलम कच्छप गही D, सुमन गही D बरआ लगी, चंदा एक्का गही D बरआ हेलरकी रई। और नेहा गही भी D बरआ हेलरकी रई। और प्रकाश कुजूरस गही भी D बरआ हेलरकी रई। तो छती ती खेंवचना बै तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर चोन्हा नन्ना, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही एन्दरा मंजा, दौ उतारा मंजा केरा। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, खेक्खा दिघा नन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। खेक्खा दिघा नन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई दौ नलख नन्ना, जुदा मन्ना, खड़ना और नलख ती बोंगना। खेक्खा दिघा नन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई दौ नलख नन्ना, जुदा मन्ना, खड़ना, नलख ती बोंगना। तो 11 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। तो उतारा बरआ लगी एरालदन C बरआ लगी, श्याम उराँव C, नीलम गही C रई, उषा गही C रई, चंदा एक्का C और लवा रिष्टी C और सुमन गही C, Umesh टोप्पोस गही A रई और प्रकाश कुजूरस गही C रई। तो खेक्खा दिघा नन्ना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C मनो कालो, खड़ना, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। अन्नेम मुन्द एरदत गुचा नाम 12 नंबर, कुक नुंजना बै तुर्रा गही माने तेंगा। कुक नुंजना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई थितगार से मन्ना, नलख नना पोलना, होस मन्ना और लज्जे मोख़ना। तो उषा गही हुरमी तो ओरेन उतारा बरआ हेलरकी रई B, और श्याम उराँवस गही भी बरआ लगी B। तो 12 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, नीलम गही भी बरआ हेलरकी रई B। Cook नुंजना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई थितगर मन्ना, नलख नना पोलना, होस मन्ना और लज्जे मोख़ना। तो जामे होरमा कुँड़ुख़र गही एरालदन दौ उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B मनो कालो, है मला, नलख नना पोलना। कुक नुंजना बै तुर्रा गही माने मनो कालो नलख नना पोलना। अन्नेम 13 नंबर एरदत नाम, मन खड़ना बै तुर्रा गही माने तेंगा। मन खड़ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई अलखना, सथारना, नसना और मोहना। मोहना। मन खड़ना बै तुर्रा गही माने तेंगा। मन खड़ना यानी मन मास खड़ना वाला इसन मन मल्ला। इसन मन एन्दरा और बाचका रई। तो ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई अलखना, सथारना, नसना, मोहना। तो 13 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो 13 नंबर गही ईरकन निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरआ लगी, श्यामस D, Umesh D और प्रकाश कुजूर D उतारा नना हेलरकदस। तो मन खड़ना नेहा D नना लगी, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो D, इदिग दौ उतारा मनो कालो मोहना, जे निम्है जामे होरमर गही दौ उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत, लाले चुरुखना बै तुर्रा गही माने तेंगा। लाले चुरुखना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई चोन्हा नन्ना, लज्जे मोखना, सिब्बा खारना और मन लगना। तो उषा गही उर्मी तो ओरेन उतारा बरआ हेलरकी रई C। तो लाले चुरुखना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई चोन्हा नन्ना, लज्जे मोखना, सिब्बा खारना और मन लगना। लवर एसटी C, नीलम कच्छप गही C रई, श्यामस गही C रई और प्रकाश कुजूरस गही C रई और सुमन गही भी C रई और चंदा एक्का गही भी C रई। तो लाले चुरुखना बै तुर्रा गही माने मनो कालो संगी बगर C, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, सिब्बा खारना इदी ही दौ उतारा मनो कालो। अन्नेम 15 नंबर एरदत, गल्ले पूखना बै तुर्रा गही माने तेंगा। गल्ले पूखना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई रूसी मन्ना, ठौका नन्ना, कीड़ा सारना और हेतेड़ मलका। तो उषा उराँव गही उर्मी ती ओरेन उतारा बरआ लगी A, प्रकाश कुजूरस गही A, lover ST A और सुमन गही बरआ लगी उतारा A और नीलम कच्छप गही भी बरआ हेलरकी रई A। तो गल्ले पूखना बै तुर्रा गही माने तेंगना संगी बगर, नीलम गही A बरआ लगी, श्याम A और उमेश टोप्पो A नना हेलरकदस और नेहा कुमारी A नना हेलरकी रई। तो 15 गही दौ उतारा मनो कालो, 15 गही दौ उतारा मनो कालो, A मनो कालो रूसी मन्ना, जे एन घोखदन कि नाम होरमत नीकिम ना नीकिम एक दो बार होरमत गल्ले पूखताचकदत होते, यानी रूसी मंजकदत होतन, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत 16 नंबर, खेबदा चीना बै तुर्रा गही माने तेंगा। खेबदा चीना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई पच्चा कत्थन बाना, अटगर मल मन्ना, अकय कछनखरना, ध्यान चीना। खेबदा चीना बै तुर्रा गही माने तेंगा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। नीलम कच्छप गही उर्मी तो ओरेन उतारा बरआ लगी D, Usha गही D रई और लवर एसटी D नना हेलरकदस और सुमन उराँव D नना हेलरकी रई। प्रकाशस D, Neha D और उमेश टोप्पो D नना हेलरकदस। तो खेबदा चीना बै तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, चंदा एक्का गही भी D बरआ लगी। तो खेबदा चीना गही नम्है दौ उतारा मनो कालो D, इदी गही दौ उतारा मनो कालो ध्यान चीना, है मला। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, ध्यान चीना। ईद नम्है बिड़ना गही नजरिया ती भी इम्पोर्टेंट संगी बगर, खेबदा चीना बै तुर्रा गही माने मेनो चो, श्यामस भी D बआ हेलरकदस। होले इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो ध्यान चीना। तो इदिन मेद्दो नू ताके लगे के ईद एक दो बार बिड़ना नू भी मेंजकी रई कि खेबदा चीना बै तुर्रा गही माने तेंगना रई, तो इदी गही माने ध्यान चीना। तो एंग्है कत्थन मेना लगदर होते, है मला, तो एंग्है कत्था नू खेबदा चिआ, है मला, ध्यान चिआ। तो ई नम्है बिड़ना नू भी मेनी चिई। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। इसन रई, आबदा मेद बै तुर्रा गही माने तेंगा। आबदा मेद बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, अलखना, डिंडा, बेंजरना, सथारना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। आबदा मेद बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, अलखना, डिंडा, बेंजरना और सथारना। तो उषा गही B उतारा बरआ हेलरकी रई, श्यामस गही भी B उतारा बरचकी रई। तो आबदा मेंद, आबदा मेंद सुमन गही, नीलम गही भी B बरचकी रई, सुमन गही B, प्रकाशस गही B, चंदा एक्का गही B रई और उमेशस B और नीरा गही, नेहा गही भी B रई। तो अकय दव लग्गी संगी बगर, निम्है होरमर गही एकदम दव उतारा बरचा। आबदा मेंद मन्ना बई तुर्रा गही दव उतारा मनो कालो नम्है B, श्यामस गही भी B बरआ हेलरकी रई, डिंडा इदी गही दव उतारा मनो कालो। अन्नेम 18 नंबर एरदत, कत्था चीना बई तुर्रा गही माने तेंगा। कत्था चीना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, होश मन्ना, मन लग्गना और ठौका मन्ना और ध्यान चीना। तो कत्था चीना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। 18 नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो। कत्था चीना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, होश मन्ना, मन लग्गना, ठौका नन्ना और ध्यान चीना। तो कत्था चीना बई तुर्रा गही दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। उमेशस गही B बरआ हेलरकी उतारा, उषा गही भी B बरआ लगी। और सुमन गही B बरआ लगी और प्रकाशस गही भी B और नीलम कच्छप गही C बरआ हेलरकी रई। तो कत्था चीना बई तुर्रा गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दव उतारा मनो कालो C, ठौका नन्ना, है मला, इदिग नम्है दव उतारा मनो कालो ठौका नन्ना, यानी कि कन्फर्म बअना। जैसे कि मान के चला नम्है एरा कि नीन संगेस गुसन बाचके चिके नेंगा संगेस गुसन कि नेला एन कॉलेज कालोन बचआ, है मला, नेला एन कॉलेज कालोन बचआ, तो ठौका नन्ना, ठौका नीन बाचके चिके कत्था कि गारंटी के साथ कि एन हाँ नेला कॉलेज कालोन, तो ई ठौका कत्था मंजा केरा, है मला। कत्था एन चिच्चकन कि एन नेला कॉलेज कालोन, तो ईद एन्दरा मंजा केरा, ठौका कत्था मंजा केरा। अन्नेम इसन इदिन आदिम बाचका रई कि कत्था चीना बई तुर्रा गही माने मंजा केरा ठौका नन्ना, यानी पोक्ता नन्ना चीना, कन्फर्म नन्ना चीना कि हाँ एन नेला कॉलेज कालोन। अन्नेम गुचा नाम 19 नंबर एरदत, बई अलंगना बई तुर्रा गही माने तेंगा। बई अलंगना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, केबना, धिरबाना, चीखना और अलखना। बई अलंगना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, केबना, धिरबाना, चीखना और अलखना। तो 19 नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। तो उषा गही बरआ हेलरकी रई C और नीलम कच्छप गही बरआ हेलरकी रई C। तो बई अलंगना बई तुर्रा गही एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। उमेश टोप्पोस गही बरआ लगी C, सुमन गही C और लभा रिष्टी C उतारा बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो। और प्रकाश कुजूरस गही भी C बरआ हेलरकी रई। बई अलंगना बई तुर्रा गही माने तेंगा। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर C, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दव उतारा बरचा, है मला। बई अलंगना बई तुर्रा गही माने मनो कालो चीखना मनो कालो। अन्नेम 20 नंबर मेन्ता एरदत नाम गुचा, एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने तेंगा। एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने तेंगा। नता घुटुरना, जुदा मन्ना, डहरे एकना और मलदव मन्ना। तो एका कुँड़ुख़र ओन ओरे ती बंचकर रअनर अबड़र ती इदी गही दव उतारा चिओर एन घोखदन। काहे कि एवंदा बार ढेर बार ईद नम्है रिवीजन मंजा केरकी रई। तो उमेशस भी B बरआ लगी, नेहा भी B बरआ लगी, और श्याम जुदा मन्ना और नीलम कच्छप B और सुमन भी B बरआ हेलरकी रई। तो एड़पा खोटरना बई तुर्रा गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, चंदा एक्का गही भी जुदा मन्ना बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो जुदा मन्ना, है मला। एड़पा खोटरना बई तुर्रा गही नम्है दव उतारा मनो कालो जुदा मन्ना, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दव उतारा बरचा। अन्नेम मुन्द एरदत, बालका मेद मन्ना बई तुर्रा गही माने तेंगा। बालका मेद मन्ना बई तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। ऑप्शन रई, बेंजरना, चोन्हा मन्ना और कत्था मन्ना और ओत्था एख मन्ना। तो उषा उराँव गही हुरमी तोरे उतारा बरआ लगी A। तो बालका मेद मन्ना, उमेशस गही बरआ लगी A, lover ST A, चंदा एक्का A, प्रकाशस गही A, Neha गही A और सुमन गही बरआ लगी A। तो बालका मेद मन्ना, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A, जे निम्है होरमा जामे कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा रई। अकय दौ लग्गिया। अन्नेम नाम 22 नंबर एरदत, बिल्ली तेबेरना बई तुरा गही माने तेंगा। बिल्ली तेबेरना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई बेड़ा काना, खेना, ऊखा मन्ना और ध्यान चीना। तो उषा गही B उतारा बरआ हेलरकी रई, बिल्ली तेबेरना बई तुरा गही माने तेंगा संगी बगर, और लवर ST B उतारा नना हेलरकदस। तो इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो। और नीलम कच्छप B नना लगी, श्याम B, Neha B नना हेलरकी रई, सुमन उराँव B नना हेलरकी रई और प्रकाश कुजूर B नना हेलरकदस। तो बिल्ली तेबेरना बई तुरा गही माने एन्दरा मनो कालो संगी बगर, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B, खेना, है मला। बिल्ली तेबेरना बई तुरा गही दौ उतारा मनो कालो खेना। अन्नेम मुन्द एरदत नाम 23 नंबर, खन चोड़ना बई तुरा गही माने तेंगा। खन चोड़ना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई खन मल एरना, होस बरना, ख़ेख़ेल किय्या एरना और हिसंगहा मन्ना। तो नम्है इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। तो उषा गही D बरआ लगी, लवर ST D, नीलम D, प्रकाश D नना हेलरकदस, नेहा D नना हेलरकी रई, चंदा एक्का D और श्यामस D नना हेलरकदस और सुमन भी D नना हेलरकी रई। तो खन चोड़ना बई तुरा गही नम्है माने मनो कालो संगी बगर, इदिग दौ उतारा मनो कालो संगी बगर D, हिसंगहा मन्ना, है मला, हिसंगहा मन्ना, यानी इन्ने भी नाम इदिन बअदत कि जलरना भी बअदत, है मला, जलरआ हेलरकदस आस गही खन चोड़ा हेलरकी रई, इन्ने हूँ बअदत नाम। अन्नेम गुचा मुन्द एरदत, गिनती हेना बई तुरा गही माने तेंगा। गिनती हेना बई तुरा गही माने तेंगा। याद नन्ना, रूसी मन्ना, घमंड मन्ना और बग्गे मेल जोल। तो 24 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, गिनती हेना। उषा उराँव गही A उतारा बरआ लगी, लवर ST A और नीलम कच्छप A उतारा नना हेलरकी रई। गिनती हेना बई तुरा गही माने तेंगा। तो 24 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो 24 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। होरमर गही दौ उतारा बरआ लगी, नीलम कच्छप गही भी A रई, चंदा गही A रई और सुमन गही भी A रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, इदिग ही A, याद नन्ना, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई। अन्नेम नाम एरदत और नम्है एंड़ गोटंग खाली मेन्ता बचरकी संगी बगर, इबड़ा दिम एंड़ ओद रई, है मला। 25 नंबर रई, खन गुने एरना बई तुरा गही माने तेंगा। खन गुने एरना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई चीखना, एल्चना, खिसारना और धिरबाना। इबड़ा नम्है खाली एंड़ गोटंग मेन्ता रई संगी बगर, तो इबड़ा गही दौ उतारा नना चिहुट ननके, खन गुने एरना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई चीखना, एल्चना, खिसारना, धिरबाना। तो सुमन गही A बरआ हेलरकी रई उतारा। तो खन गुने एरना बई तुरा गही माने तेंगा। ई बई तुरा गा नीम एड़पा तरा हूँ मेंजकर दर होते, जा एका बारे भी लड़ना रआ बाकी, एंग्है खन रई सेहल निंग्है एरदन मकले एरा हूँ मयरुन पहकेन। एन्ने बात हूँ मेंजकर दर होते, एन घोखदन। तो खन गुने एरना बई तुरा गही माने एन्दरा मनो संगी बगर कमेंट नना। तो उतारा बरआ हेलरकी रई एरा लगदन एन, उषा गही C बरआ हेलरकी रई, लवर ST C और प्रकाश कुजूरस गही भी C रई और नीलम कच्छप C रई और सुमन गही भी C बरआ हेलरकी रई। तो खन गुने एरना बई तुरा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C, है मला, खिसारना। इदिन नीम एड़पा तरा हूँ मेंजका दर होते एन्नेम बाते हुए कि खन रई अदी चलते एरदन मकले एरा हूँ मयरुन पहकेन एन्ने बाते हुए। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा 26 नंबर मेन्ता रई, और इन्ना ता लास्ट मेन्ता रई, मुंजरना मेन्ता रई, है मला। डेना कुन्दुरना बई तुर्रा गही माने तेंगा। डेना कुन्दुरना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, नता छुटुरना, कोहा नलख नन्ना, जुदा मन्ना, कत्था मल मेन्ना। तो उसा उराँव गे हुरमी ता ओरे नू उतारा बरआ हेलरकी रई D। डेना कुन्दुरना बई तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। नता छुटुरना, कोहा नलख नन्ना, जुदा मन्ना, मल मेन्ना। तो श्यामस गही D उतारा बरआ लगी, चंदा का D बरआ हेलरकी रई, और नीलम कच्छप D, और लवर ST D बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। नेहा कुमारी गही D और प्रकाश कुजूरस गही D उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D, कत्था मल मेन्ना, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गे एन्दरा मंजा केरा, दौ उतारा मंजा केरा संगी बगर। और इन्ना ता नम्है मेन्ता इसानुम मुंजरी, है मला। तो इन्ना ता नम्है मेन्ता इसानुम भी मुंजरी काली। और नाम अब अक्कुन नेक्स्ट क्लास झारखंड GK एरोत। अइय्या जे नम्है झारखंड राज गही प्रतीक चिन्ह रई, जे नम्है चेंज मंजकी रई, अदी गही पत्त नू एक नंबरिया मेन्ता एरोत, बग्गे मला 20 गो एरोत। तो 6:30 बजे अइय्या ज्वाइन मनके कालके। तो अइय्या ज्वाइन मनके कालके 6:30 बजे। 20 गो मेन्ता रओ बग्गे मला झारखंड GK ती, और आद भी रओ नम्है झारखंड राज गही राज चिन्ह रई, अइते कुना मेन्ता रओ 20 गो। तो 6:30 बजे अइय्या ज्वाइन मनके, और फिर पुतबीरी बीरी भी नम्है क्लास चलरई, पुतबीरी बीरी 7 से 8 बजे तक नम्है चलरई कुँड़ुख़ क्लास। उसके बाद 8:30 ते अइय्या भी आधा एक घंटा क्लास चलरई, आद रहत रई GK रहत रई, अदिन भी झारखंड GK रहत रई। तो अइय्या भी ज्वाइन मन्ना गही चिहुट ननके, और नेका गे मतलब मेन्ना रओ होले कमेंट ननके संगी बगर। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन दौ उल्ला। नीलम कच्छप बआ लगी धइन सर, तो धइन बअदन एन। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन दौ उल्ला और जय धर्मेस। और लाइव स्ट्रीमन एक बार लाइक नन्ते कालके संगी बगर।